तहसील में मोने दादो बाबू तासीदे हेला करे। माँ कहे, नखत, थने दादो हेला क्यों करे भाई? ठाकर कान सिंह जी ने कहो, जीसा, पिताजी, मने दादो बाबू तासीदे हेला करे और मने लेर जाई। दादे बाबू तासीद रो नाम लेता ही ठाकर कान जी कहो, रे नखत, मने 40 साल हो गया काली नाडी दादे बाबू तासीद री सेवा करता, और 40 साल री सेवा रो मने दादो ओ फळ देई के मोटियार जवान मारो बेटो जाई। अगर सेवा करियो बेटा जाई और बेटा खत्म होय जण बीं देवता ने कुण मानी भाई? ऐसी बातां मत करिया कर म्हारे सामने। तो भक्तां, नखत बंधा रे शरीर में कई कई निशान हा। हाथ रे लारे, बूकी रे लारे और भुजा रे लारे एक मसो हो, जेके रे मांयने केसर और कुंकू झरिया करती 24 घंटा। पाणी रो रिंगो बे ज्यों केसर रो रिंगो बे तो ठाकर कान जी पूछा, रे नखत, ओ थारे रिंगो काई बेवे? बोले, जीसा, अणे तो कई ठा कोनी, पण शरीर गयो बाद में लोग बातों करी। केसर और कुमकुम झरे ईं में। तो नखत बंधा 17 साल री उम्र हुई और 7 वर्ष ताई दादो बाबू तासीदे हेला करबो करिया। नखत, आपां नाग बांडी परड़ा सरप गोयरा ने कब्जे करां भाई, तू आवे कनी भाई? हूँ एकलो हूँ, एक हूँ दो हुआ। रोज रोज नखत बंधा आपरी माँ ने पिताजी ने कहता, तो एक दिन काके जबर जी कह्यो कान सिंह जी ने के भाई, ए नखत री कठे रिश्तो कर ब्याव कर दो। ब्याव कर दे नी, जणे लारली बातों सब भूल जावे। और जिते नी परणावे नी जिते बातों करे, और परणाए पछे आगली लारली होई भूल जी, घर गिरस्ती रे चक्कर में पड़ जी। नखत बंधा कह्यो, काका, म्हाने ब्याव करणो कोनी, और ना घर गिरस्ती बसावणी। म्हाने तो ब्रह्मचारी रहणो है, और दुनिया रे मांयने भलाई करणी है, परमार्थ करणो है, पर उपकार करणो है, म्हाने ब्याव करणो कोनी। तो नखत बंधा रा पिताजी नखत बंधा जबरदस्ती, नखत बंधा माडे फलोदी तहसील और सिड्डा गांव में नखत बंधा रो रिश्तो कर दियो। नखत बंधा कहे, कोई बात नी, थे रिश्तो कर दियो, पण परणीजणो तो म्हाने है, म्हे परणीजां ही कोनी। तो नखत बंधा जिके टेम 18वां साल लाग्यो, बी टेम नखत बंधा 5वीं क्लास पढ़ियोड़ा हा। आजकल तो बीएड कर ले नी तो नौकरी नसीब को हुवे नी। और वे टेम नखत बंधा 18 साल री उम्र में सरकारी नौकरी लाग्या, बीकानेर जिले में बज्जू गांव में होमगार्ड पुलिस री नौकरी लाग्या। और पहला री टेम में नौकरी करनी को चाहता नी, तो ही गांव में माडे उठार ले जाता। हमें तो फार्म लिया दौड़े तो नौकरी को आवे नी। जे आवे जण तो म्हारे टैक्स वाले री म्हारी आवे, मन मेरे हाथ आए छाती माथे। क्योंकि पढ़िया कोनी, या नौकरी कुण दे? क्या भाई जी? तो वे टेम ठाकर कान सिंह जी बज्जू गांव आपरा नखत बंधा ने नौकरी छोड़ा दी। के नखत, तने नौकरी करने री जरूरत कोनी भाई, अपारे घर रो धंधो घणो ही है, अपारे जमीन घणी, ऊंठारू घणो ही, एवड़ घणो ही, घरे धंधो करे नी भाई, नौकरी करने री अपाने जरूरत कठे? तो संवत 2029 रे महीने ठाकर कान सिंह जी नखत बंधा ने नौकरी छोड़ार और पाछा चारण वाला गांव ले गया। तो 29 साल रे महीने गांव रे महीने नरेगा बेती, नरेगा बेती और कणक मिलती, का लाल तोड़ी जवार मिलती, का बाजरी मिलती। काल कुसमी री टेम रे महीने बाद जवारी घणी और हमें कणक घणी है। पहला रात की जवारी नसीब को होती नी। और नखत बंधा ने मिस्टूल बुला दिया और धाड़ी लिखे। कोई आवे, कोई आवे ही कोनी, कई बेता ही कहे, कंवर जी म्हारो एक गेडियो मोण दिया। नखत बंधा विचार करियो, ई गेडियो में तो कूड़ कपट है भाई रे। और तो रजिस्टर में कोई आवे, कोई आवे कोनी, हाजरी टेमो टेम लागे। नखत बंधा जबर जी ने पाछो बुला दियो रजिस्टर के, काका, ई रजिस्टर में तो कूड़ कपट है। और म्हाने कूड़ कपट करनो कोनी। हक री लेवो हजार, बेहक राखो हराम ज्यां, हकरो पैसो, हकरो दाणो बरकत करी और बिना हकरो दाणो दुख दे भाई। तो भक्तां, फागण रो महीनो, होळी रा दिन नेड़ा और नखतबना ने थोड़ो थोड़ो बुखार आवतो। और शाम री टेम में आपरी ढाणी हूँ चारण वाळे गांव जावे, आपरा संगळिया साथी जकां ने भेळा करे और नखतबना किसी प्रकार रो कबड्डी पाळो मांडे और संगळिया साथी जकां सागे रमे। ठाकर कानजी रे छोटा ही छोटा भाई हा, नखतबना रा काकोसा पेला सिंह जी। तो साल भर पहला पेला सिंह जी बुखार आणो खत्म हो गया। जकां रो ब्याव करोड़ो पण कोई टाबर टींगर को होया नी। अर ठाकर कानजी मोटियार जवान भाई खत्म होयो तो बी दुख ने भूलिया को होता नी। अर फेर नखतबना जाणे री बातां करण लाग गया, जणे ठाकरां रो जी को लागतो नी। तो होळी रा दिन नेड़ा, नखतबना किसी प्रकार कबड्डी पाळो खेलने जावे आपरा संगळिया साथी जकां आगे। अर के आवो रे साथीड़ा आपां कबड्डी रे मांडां, नखत ने कबड्डी रो कोड रही। आवो रे साथीड़ा आपां कबड्डी रे मांडो रे मांडो। ए नखत ने कबड्डी रो कोड रही। ए अगुणा अथुणा पाळा मांडिया रे, जो रे साईड रे साथ रही। ए अगुणा अथुणा पाळा मांडिया रे, खेलो रे साईड रे साथ रही। रामा तो खेलतो शिव बोलियो रे, कई मनड़े रे वाली बात रही, कई मनड़े वाली बात रही। ए पेला रे बेटवे बातां अमर रे वेली। बोले सिद्ध श्री नखत बना की, भगत और भगवान की। चारण वाळे गांव जा, आपरा संगळिया सागी साथी जकां सागे कबड्डी पाळो रमिया। और रमता खेलता सीधा आपरा संगळिया साथी जकां ने केवे रे भाई, भेळा बेजी बातों अमर रहजी, और कांई शरीर रो भरोसो रे भाई, ठोकर लागे और मिनख खत्म हो जावे। संगळिया साथी पूछे, कंवर जी कांई बात है, थे आज यूं बातों ओळ पिचोळ कीकर करो? बोले रे भाई, शरीर रो कांई भरोसो कोनी रे भाई, और शरीर कणे जातो रे कांई ठा कोनी। आधी रात री टेम में नखत बना पाछा ढाणी आवे, तो रात री 12-1 बजे री टेम, पहला री टेम में भक्तों लाइटों तो होती कोनी, केरोसिन तेल हूँ चिमनी जगाया करता। और ढाणी में चिमनी जगती देखी, और घर में बड़िया जी टेम में आंगणे रे मांयने हथाई हुवे। ठाकर कानजी और काको जबर सिंह, नखत बना री दादी और बहन सुगना और नखत बना री माँ बैठा हथाई करे। नखत बना केवे माँ ने के माँ, थे सूता कोनी अजे? के नखत, अथाई लाग गया बेटा, टेम लागी। वा तू रोटी जीमी? के नहीं माँ, म्हारो आज पेट दुखे, इतो जबरदस्त पेट दुखे के मने बें वे के आज और शरीर रह कोनी, आज खत्म होणो पड़ी। माँ केवे नखत, तू ऐसी बातां क्यों करे? मोटियार जवान बेटो अगर माँ बाप रे आगे मरणे री बातां करे जणे चोखी बातां थोड़ी हुवे भाई। ठाकर कान जी कह रहे नखत, 12 महीना पहला म्हारो भाई थारे जितो मोटियार जवान खत्म होयो, बी बात ने भूलिया कोनी, अर तू फेर मरणे री बातां करे। के पिताजी, मने दादो भभूता सिद्ध हेला करे है, अर दादो भभूता सिद्ध मने लेर जाई। ठाकर कान जी कह रे बेटी रा बाप, मने 50 वर्ष हो गया सेवा करतां, मैं दादे रो कांई बिगाड़ियो रे जको दादो तने लेर जाई। अर मैं तन मन ऊं काली नाडी सेवा करी है, कोई चीज री कमी को राखी नी, फेर ही दादो तने ले जाई। अगर थारे कांई बिगड़ जी तो हूँ दादे री मिंदर ताळो लगा दूं, काली नाडी री, मने दादे री जरूरत कोनी। ओ टेम नखत बना काके जबर जी ने कहे, काका, आज म्हारो पेट दुखे बुरी तरह। तो देखो, ये गाड़ियों रा साधन तो हमें घणा ही है। पहला मारवाड़ रे मांयने ऊँटां रो साधन होतो। केवो नखत, हूँ ऊँट ले परो जाऊं बीकमपुर हूँ कोई डॉक्टर वैद लियाऊं। के नहीं काका, अबे डॉक्टर वैद नहीं, अबे शरीर में हंसो ओढ़ी। नखत बना आंगण में बैठा और बैठा बैठा बुरी तरह लेटण लाग गया और पेट बड़ो जबरदस्त दुखण लाग गयो। अर केवे, माँ म्हारो पेट दुखे, दादी म्हारो पेट दुखे। ठाकर कान जी ने कहे, जीसा म्हारो पेट दुखे, म्हारा प्राण निकली। काके जबर जी पकड़ परा अर सिर हो जेके ने खोळे में राख्यो। के नखत, तू रोवे क्यां है? हूँ डॉक्टर वैद लियाऊं। के नहीं काका, डॉक्टर वैद नहीं, अबे शरीर रो समय पूरो हो गयो, मने जाणो पड़ी। काको जबर जी कह रे, नखत, छोटो भाई पेलाद खत्म होयो, बी दुख ने भूलिया कोनी। अबे तू 18 साल रो मोटियार जवान बेटो जावे तो म्हारो जीसरो को होवे नी भाई। ऐसी बातां मत कर नखत, तू जावणी री बातां मत कर। काके जबर जी रे खोळे में सूता सूता नखत बना के, देखो काका, ए मांडी परणो सरप गोईरा बेवे, इयां ने पकड़ पकड़ भारा बांध लूं। अरे दादो भभूता सिद्ध म्हारे सामने खड़ा मने हेला करे। और नखत बना सूता सूता ही हाथ लंबा करिया के, देखो काका, ए काला नाग, ए सरप गोईरा, इयां ने पकड़ भारा बांधूं। सूता सूता ही हाथ लंबा करिया और लंबा करता ही हाथ नीचे पड़िया जमीन माथे, पड़ता शरीर में हंसो उड़ गयो और स्वर्गां गया परा। और काको जबर जी हेला करे, रे नखत, मने बता नाग कठे? काको जबर जी हेला करे, ठाकर कान जी हेला करे, माँ हेला करे, दादी हेला करे, बहन सुगणा हेला करे, पण शरीर में प्राण ही कोनी तो होंकारो कुण दे? ठाकर कान जी ने रीस आगी, रे दादा, मैं थारी 50 वर्ष सेवा करी जको तैं मने ओ फळ दियो है। म्हारो मोटियार जवान बेटो बट देणी उछळ गयो। और पहला म्हारो जायो भाई खत्म हो गयो, हमें ओ बेटो खत्म हो गयो, साल भर रे मांयने दो घर में सदस्य गया परा। और फेर मैं थारी काली नाडी सेवा करूं, मने थारी जरूरत कोनी। अबे ठाकर कान जी, नखत बना री माँ किसी प्रकार नखत बना रे मुंडे ऊपर हाथ फेरे, और दादी खने आंखें आंधा जके आपरा मुंडे ऊपर हाथ फेरे के, अरे उठ जा रे, उठ उठ रे म्हारा नखत लाडेसर, बूढ़ी रे दादी थाने हेला मारे, ए नखत नखत थाने हेला। अरे उठ उठ रे, उठ उठ रे, अरे उठ जाओ, उठ उठ रे म्हारा, ए सोलंकी राजा थाने, ए बाई सुगणा ऊभी हेला मारे, नखत नखत थाने हेला मारे। धाड़ी रा जाया। थारी बहनड़ली तने लावां रे। अरे ठाकर कान जी लावां रे। बोले कलिया नाडी रे श्याम की, सिद्ध श्री नखतबना की। धन्यवाद है, धन्यवाद है, जे बोले जको ने धन्यवाद है। और दो तीन बार धन्यवाद है, नी बोले जको ने। भाई रे भाई। बाई सुगणा हेला करे, काको जबर सिंह हेला करे, माँ दादी पिताजी सगळा हेला करे, पण शरीर में प्राण ही कोनी तो हुंकारो कुण दे? तो ठाकर कानजी ने रीस आगी, रे दादा, आज रे बाद में थारी नाडी नहीं आऊं कदी। ठाकर कानजी नाडी रो मिंदर छोड़ दियो। सुबह री टेम में अग्नि दाग होयो और समय जाता बातां बीतता दिन को लागे नी। महीनो बीत गया, 12 महीना बीत गया, 2 साल बीत गया, भावदे रा दो मेळा गया परा काली नाडी रा, पण नाडी में कोई पुजारी न कोई बात। भगत आवे, प्रसाद चाढ़ जावे, आखो भभूति ली परा र बुआ जावे। कोई मंदिर में ना तो पुजारी है ना कोई बात। और ठाकर कानजी पुजारी है जके आणो छोड़ दियो। तो 2 साल बाद नखतबना रो रिश्तो करड़ो फड़ोदी कने सिडा गांव। नखतबना रया कोनी। जद नखतबना छोटा भाई भगवान सिंह बाने बठे सिडा गांव परणाया। तो 2-4 साल और बीत गया। और 5 साल बाद रे महीने गांव रे मिनखां विचार करियो के काली नाडी रे महीने लाखों री तादाद में लोग यात्री आवे, और बी मंदिर में अगर पुजारी नी हुवे तो भगत केरे खने आवे? कुण तांती दे, कुण भभूति दे? 15-20 आदमी मिल परा ठाकर कानजी ने मनावण खातर आवे। ठाकरां ने कह्यो, ठाकरां, खूंटी ने बूंटी कोनी, नखत रा इता ही दिन हा, और थे नाडी हालो। तो भगतां, बी टेम नखतबना प्रगट गया था। 5 साल बाद में नखतबना ही पर्चा देणा शुरू कर दिया था। के नी सर्प खा जातो तो दर्शन दे देता, के म्हारी ढाणी जार प्रसाद कर दी। तो ठाकर कानजी करड़ा घणा हा, मानता कोनी नखतबना ने। कोई भगत अगर प्रसाद करने जावतो नी तो ठाकर कानजी डोंग ले लारे दौड़ता, तने रोलूं बैरी ने, म्हारे घरूं मोटियार जवान मिनख गयो, दुनिया ने तमाशा दिखे। कह्यो ठाकरां, थारो लड़को पर्चा दे। के पर्चा दे जण म्हाने दे, थाने क्यों दे? म्हाने दिखे ही कोनी, थारे पर्चा दे दिया, थाने रोलूं बैरियों ने। इयों कर डोंग ले लारे दौड़ता। ढाणियों एक कोस आगे काढ देता। प्रसाद कठी आगे जाता ही करता। और नखतबना रे पिताजी ने गांव रे आदमियां मनाया, जद ठाकर मान गया। तो 3900 साल संवत 2039 रे महीने, भावदे रे महीनो, नखतबना री माँ और नखतबना रे पिताजी काली नाडी मेळे जावे। लारे दादी आंख्यां आंधा, एक सुगना बाई खने और एक जबर सिंह री बेटी खने। दादी ने रोटी जिमावण ने, क्योंकि आंख्यां आंधा, हमारी सेवा करण वास्ते छोड़ दी छोरियां ने। और भावदे री चांदनी छठ काली नाडी में विशाल मेळो लागड़ो। और सुबह 4 बजे री टेम नखतबना आपरी दादी ने जार हेलो करियो। दादी ने माँ कह्या करता, और कह्यो, माँ, ओ माँ। दो तीन बार माँ माँ हेला करिया जण दादी कहे, कुण है रे, कुण है भाई तू? के दादी, थारो नखतू आयो। दादी कहे, बूढ़ी सारी मखोलां क्यों करे रे भाई? नखतू जैसा पोता कठे? बोने झुर झुर आंख्यां आंधा हो गया रे बेटा, मजाक मत करना। बोले दादी, बोले माँ हावळ बोली ओळख तो खरी, देख कुण आयो है। डोकरी बोली हुण परी और विचार करियो, बोली तो मने नखत री लागे है, पण भाई आंख्यां आंधी हूँ बेटा, दिखे कोनी। आंधो आदमी तंटा पराधीन हुवे, और पराधीन तो सुपने में सुख कोनी, सेंधे कठे पड़ियो। नखतबना आपरी दादी ने कहे, उठ म्हारा दादी सा, ए घालो नी गमोड़ो। अरे थाने नखत कंवर हेलो मारे जी। उठ म्हारा दादी सा, ए घालो नी गमोड़ो। थाने कान जी रो कंवर हेलो मारे जी। ए घणी घणी खमा रे कान जी रे कंवर रे। आदमी घालो घमोड़ो। आथूणियो आदमी, मगरे रो आदमी, बिलावणे ने घमोड़ो केर का के खुरको। मगरेची आदमी नी जिके बिलावणे ने खुरको कया करे। हाँ। आर दादी ने कह्यो, दादी, थोड़ो घमोड़ो करो। दादी कहे, बेटा, दिखे कोनी। के दादी, थे झूंपड़े हूँ सीधा सीधा आओ तो खरी, थोड़ा उतरादा बो। आंगणे मीने ओडो पड़ियो, ओडे नीचे चाडो पड़ियो दही रो। ले चाडियो रो होळे होळे थोड़ा अगुणा बेवो ने झूंपड़े रे आगे नेड़ी रोपियोड़ी है। आर झूंपड़े रे कातरे रे मायने झेड़नियो मेलोड़ो, थे ले लो। अबे दही बिलोण वास्ते दादी बैठा, आंख्यां दिखतो कोनी, ऊंधा हुआ झेरना बाया जिक टेम दही उछळियो। उछळियो जिक टेम में कणी मुंडे रे छांटा लाग्या, कणी शरीर रे लाग्या। आपरो ओढ़णो ले परो और मुंडो पूंछे, आंख्यां माथों दही पूंछे। पूंछ्यो जिक टेम में आंख्यां रो अंधारो गयो परो, आंख्यां में चांदणो आ गयो। बोले नखत सिद्ध बना की। दादी ने दिखण लागो। आर दादी कह रे, नखत, मने दिखण लाग्यो, मने ठा के पीळो बादळ हो गयो। और नखत, मने दिखण लाग्यो, पण भाई तू दिखे कोनी, तू कठे? के माँ, थे अपारे बा बोरड़ी है नी धोरे नीचे? के हाँ है। बी बोरड़ी नीचे दो अगरबत्ती लगा, और बी बोरड़ी रे जड़ा मों रेत लगा ली थोड़ी आंख माथे। इतनी रोशनी तेज कर दूं के मियोड़ी हुई पोले भली बैठोड़ी। बोले दादी कह रे बेटा, न्याल कर दी। तो दादी सुबह बेगा उठ रे हिनोन हपड़ा करे, आर बी बोरड़ी रे हेटे झाड़ू काढ़, दो अगरबत्ती लगा, आपरे ओढ़णे रे पल्ले रे थोड़ी चीणी रा दाणा लेगी बांध परार। चीणी रा दाणा चाढ़ के, नखत, मारे कने तो प्रसाद आ ई है भाई, और कईं है कोनी। नखत बना के, माँ, जकां रा मन उजळा हुवे नी, मन साफ हुवे तो चीणी रा दाणा ही सात मिठाई आगे सिकड़ा मोटा है। और तैं चीणी रा दाणा चाढ़ी नी, मारे लिए अमृत है। धन्यवाद है तने के तैं प्रसाद तो करी। मीठो मांडो हो गयो, न्याल होया। अबे डोकरी रेत लगाई आंख्यां माथे, आर दूर दूर तक दिखण लागो। आ डोकरी ऊभी हुवे, आर इन्ने ठाकर कानजी नखत बना री माँ काली नाडी रे मेले हूँ आवे, ऊंट गाडो लियोड़ा। दादी अगरबत्ती कर, आर सीधी ठाकर कान सिंह जी रे सामा दौड़े। ठाकर कान जी नखत बना री माँ ने कहे, मोली माँ आंधी है, अर टाबर दौड़े ज्यां दौड़ती आवे, का तो कोई खाडे में पड़ी, का कोई ऊंठारू लगाई, क्योंकि खेड़े में ऊंठारू बैठा अर एवड़ घणो ही हो। ठाकर कान जी के, माँ तू होळे बे, केरी मों पड़ी? दादी के, हूँ क्यां पड़ूं रे कान सिंह, हूँ कोई आंधी हूँ? तो तने 10 वर्ष होया आंधी हुई ने। के राते नखत आयो, मने आंख्यां दे दी। खबरदार है, मने आंधी मत कही ना, मारो पोतो देव बड़ो चमत्कारी है, मने आंख्यां दे दी। ठाकर कान जी के, खबरदार है, नखत रो नाम ले लियो तो। नखत आयो, तने परचो दे गयो, म्हाने दिखे ही कोनी, तने आंख्यां दे गयो। झूठ नी बोलणो, कोई परसीने रो टोपो मन ठा आंख रे मांयने पड़ियो है, और आंख ने ते मसली जण जाळो आगो हो गयो, दिसण लाग्यो, नखत दे परचा तने। कूड़ मत बोली ना मारे ढाणी में। तो दादी नखत बना री माँ ने केवे, बींदणी, मने नखत दर्शन दिया। नखत बना री के, माँ हूँ मानूं, पण थारो बेटो माने कोनी, बेटो करड़ो है थारो। हाँ, तो वे टेम में ठाकर कान सिंह जी पाछा ढाणी आवे, और दूसरे दिन नखत बना री माँ ने कह्यो, चौमासे रो टेम है, और हूँ सीधा गांव जा, और बींदणी लियूं, अपन रोटी आळो फोड़ो मिटे। बोले, ठाकरां लियो। तो ठाकर ऊंट गाडो जोड़, सुबह और सीधा गांव जावे, शाम री टेम में सीधा गांव पहुंचिया। आपरा रिश्तेदार जको ने ढाणी आगे जार ऊंट ने खोलियो, आर पिलाण हेठो मेल, आथरिया मेल, ऊंट रे आगे नीरे रो बोरो मेलियो। जिते तो रिश्तेदारां रे ढाणी में लुगायां रोती सुणीजगी दिन बदिये टेम। शाम री टेम में लुगायां रोवे। ठाकर कान सिंह जी विचार करियो, रे बापड़े गिनायत रे घरे लुगायां क्यों रोवे भाई? ठाकर पग खाथा दिया। ढाणी में जार आपरे रिश्तेदार ने पूछे, काई बात है मालकां, ए लुगायां क्यों रोवे? कान सिंह जी रो रिश्तेदार बोले, ठाकरां, म्हारी लड़की थारे घरे परणायड़ी है। ठाकर के, मैं लेवण आयो हूँ। के थे लेवण नी आता नी, तो दिन गे म्हे बोडी लेर थारे घरे आ जाता। ठाकर के, काई कह्यो? के बोडी लेर। क्यों? के छोरी ने बुखार चढ़ियो, 2 दिन कुपाली में बुखार चढ़ियो, और कुपाली वाली नाड़ फाट गई। हमें आंगणे में जार देख लो, बा लाश पड़ी है। ठाकर कानजी रे पगां रे मांयने कांपणी छूट गई, धूजणी छूट गई, पग आगे रखीजियो कोनी। क्योंकि आगे पहला मोटियार जवान भाई गयो परो, पछे नखत जैड़ो बेटो गयो परो, हमें आ बींदणी भळे गई परी। ठाकर कानजी रे बेईजणो दूर हो गयो और आंख्यां में चोल रा आंसू बेवण लाग गया। रे भगवान, भगवान ने कह रे सांवरिया, ए परमात्मा, हिगळा खोटा मैं ईज करिया जको म्हारे घर में जीव जाणा शुरू हुया है। दादे बाबूता सिद्ध ने कहे, मैं थारी सेवा करी जको तैं मने कांई फळ को दियो नी। पहला भाई गयो, पछे बेटो गयो, हमें बींदणी गई। ठाकर कानजी आंगणे में आ परार देखे, बींदणी री लाश पड़ी। 70 साल री उम्र में डोकरो, छोटो टाबर रोवे नी ज्यां रोण लाग गया, झरा झरा। आ रोज आज्यो भक्तों, सारू री बात कोनी। घर रे मांयने अगर जीव जाणा शुरू हुवे नी, जिक टेम आंख्यां में चोल रा हापी छूट जावे। रोवाणिया को रोवे नी, दुख रोवाण दे। माथे रो साफो ठाकरां उतार परो आंख्यां माथे, आंख्यां रा आंसू पूछे, अर बींदणी रे सिराते जार बैठा, अर बींदणी रो मुंडो देख करके, देख भगवान, अगर आ म्हारे घरे नी परणीजती तो आ मरती कोनी। पण म्हारे घरे आज आ बींदणी और खत्म होगी। उण टेम ठाकर कानजी नखत बना ने याद करे के नखत, दुनिया के तू परचा दे है, अगर तू देव प्रगटियो है, दुनिया साची बात कहवे है, तो आ लाश खड़ी होई नी जणे हूं तने मानूं के तू वास्तव में कोई देव है, नहीं जणे दुनिया पड़ी तमाशा करे, थारो कांई ले अर कांई म्हारो ले। ठाकर कानजी आपरे साफे रे मांयनो डोरो, लीरी फाड़ी, कपड़ो फाड़ अर सात गांठां लगावे अर झरा झरा रोवे। लुगायां रोती जिकी चुप होगी, ठाकर ने देखण लागी सगळी। और झरा झरा रोवे, टाबर रोवे ज्यां। अर रोता रोता नखत बना ने अरदास करे के हे नखत, अर के किणरी पोळ आगे करूं सिद्ध बीनती, केने म्हारो दुख हूं सुणाऊं। किणरी पोळ आगे ए करूं सिद्ध बीनती, केने म्हारो दुखड़ो सुणाऊं। अरे थारे थकां मैं केने जाऊं रे नखत सिद्ध, ए नैणियां में नीर ढळकावे रे। अरे झर झर रोवे, ए कान सिंह जी झर झर रोवे, ए ठाकर कान जी, ए पिता रो मान बढ़ावे, ओ नखत सिद्ध, ए पिता ने परचो दिखावे रे। ओए। बोले सिद्ध श्री नखत बना की। ठाकर कानजी झरा झरा रोवे, अर तांती बिणा अर बी बींदणी रे गळे में बांधे। के नखत, केरी पोळ आगे मैं करूं बीनती, केने म्हारो दुख सुणाऊं। हे नखत, थारे थकां मैं दूजे ने क्यां ध्याऊं? अगर तू देवता है दुनिया में और दुनिया बातां ही करे, तो ई बींदणी ने बैठी कर बता बेटा, जद तने जाणूं के तू देवता है। नहीं जणे दुनिया पड़ी तमाशा करे और म्हारे घर में जीव जावे और म्हारे आंख्यां रे सामने जावे। छोटा छोटा टाबर जावे जणे बूढ़ां रो आंतरो बळे भाई। ठाकर कानजी तांती बांध और साफो आंख्यां माथे दे लियो और रोवे। और 10 ही मिनटां में नखत बना ऐसी लीला करी के 10 मिनटां में बींदणी खड़ी होर गूंटो काढ़ परी झूंपड़े रे मांय बड़गी। बोले नखत सिद्ध बना की। ठाकर कानजी रो रिश्तेदार आ ठाकर कानजी रे खांदे ऊपर हाथ धरियो, बोले, ठाकरां रोवो क्यों? बोले, गिनायतां घर में आ बींदणी गी परी। बोले, देखो, आंख खोल देखो, बा बींदणी झूंपड़े में ऊभी, थां कैरी तांती बांधी, बा देखो परचो हो गयो। ठाकर कानजी बींदणी कानी देख कर के, वा रे नखत, वास्तव में तू देव है भाई। धन्यवाद है तने और धन्यवाद है दादे ने, धन्यवाद है भाई, मान गयो तने, वास्तव में तू देव है। तो ठाकर कानजी रो भरम मिटियो और आत्मा में विश्वास होयो। रात भर हथाई करी, सुबह बींदणी ले परा ठाकर कानजी चारण आळा गांव आवे। ढाणी आगे बींदणी छोड़ी के बेटा तू ढाणी में जा। ऊंट खोल परा देखे तो बोरड़ी रे हेठे नखत बना री दादी माँ बैठा। ठाकर कानजी खने गया, जार पूछे, काई करो है भेळे होयोड़े? के नखत बना रो मंदिर बणावां। ठाकर कानजी के मन जोगड़ियो के नी पूछ्यो नी, ताछ्यो नी। कोई भोपे ने पूछां, कोई पंडित ने पूछां, मोरत पूछां। आजे कोई भोपे ने आखा पूछां, देवता है कि नहीं है, मनु मंदिर बणा बैठ गए। नखत बना विचार करियो, पिताजी अजी थारे मन में गिरगिराट है, पण आ गिरगिराट मिटे कहूं? थे मारा जलम रा दिवाळ बाप रह गया, थारी जगह दूजो हुवे नी, तो मिनटां में चमत्कार बता दूं, मारे कने साधन घणो ही है। बांडी परणा सरप गोयरा अनाप सनाप है, जे एक भारो खोलूं तो ढाणी छोड़ खेत छोड़ा दूं, पण थे माइत रह गया, थाने कईं कह को सको नी। ठाकर कानजी बा बोरड़ी रे छोटो मंदिर बणावे बीने तोड़ दियो। नखत बना री माँ ने कह्यो के नी कोई भोपे ने पूछां आजे। आखा लेर जावां, भोपो कई देवता है तो मानो, नी जणा पर मनु मत मानो ना। तो दूसरे दिन ठाकर कानजी ढाणी रे ऊपर कर आखा ले और पाछा सिडा गांव जावे। लवारकी गांव रा सगतो जी नौ नाई जात रा सैन भगत, दादे बबूता सिद्ध रा पुराणा पुजारी और बे आखा देखिया करता। ठाकर कानजी सगते जी खने आखा लेर जावे और सगते जी पूछ्यो, ठाकरां धिन घड़ी धिन भाग, आज थे आया मोरे द्वार। के सगता जी बड़ा कोई निर्णय कराणी है। काई कराओ ठाकरां? के दुनिया के नखत देवता होयो है, तू आखा देख दकणी होयो है को होयो नी। सगते जी ने हंसो आ गयो, विचार करियो धन्यवाद है, अजय मन में गिरगिराट लियो बैठा हो थे। सगते जी कह्यो, हूं तो हमें काम लागड़ो ठाकरां, ओ मारो छोटोड़ो भाई है नी, ओ जोत कर परो थारी निर्णय कर दे। अब सगते जी रे भाई मगरे मो छाणा चुग लायो, जोत करी और बरतारो आयो, इतो खतरनाक बरतारो आयो, लातां रातां रेत फेंकणी हरू करी, आप ही रेत हूं भरीज गयो, ठाकरां ने रेते हूं भर दिया। हां, 10 एक मिनटां में कपड़ा झड़कार खड़ो हो गयो। ठाकरां के वाह भाई, गिरे तो अपणी घणी, पण बापड़े भोपे री भळे आगी, हूते बैठे रे। सगते जी नाई पूछियो, ठाकरां निर्णय होगी? के हां भाई रे होगी मारी तो। काई होई? के रेत हूं भरीज गया। और हूं भरीज गयो, थारो भाई भळे भरीज गयो। तो वे टेम में ठाकरां ने कहे, ठाकरां, आ बरतारो कोप रो है, रीसां बळतो देव आयो है नखत बना। जिक टेम कोप करे नी, जिक टेम ओई रूप हुए। थारे मन में गिरगिराट है, और थे दादे बबूता सिद्ध रा वचन भूल गया। दादे बबूता सिद्ध रा वचन है के मादल जी सोलंकी रे परिवार में 100 साल हूं चौथी पीढ़ी में देव प्रगट होई, और ओ दादो आपरा वचन दिया पछे चूके कोनी ठाकरां, और थारे घर में चौथी पीढ़ी में देव प्रगट होड़ो है नखत। नखत बना कोई मामूली देव कोई नी, और 16 कळा लेर प्रगट होयो है, और वंशी रो अग्नि है, और मुंडे रे महीने 24 घंटा अग्नि भागतो बे, और बांडी परणा सरप गोयरा रा भारा बांधियो बे। पण इतो संकळ में साचो देव है, इतो चमत्कार है, ठाकरां थे मोनो कोनी। ठाकर के भाईड़ा सगता जी, बात तो थांली हाची है। मारी माँ 10 बरसों आंधी जिकी ने आंख्यां दी, और बींदणी ने खत्म होड़ी ने मारे सामने खड़ी करी। तो ही सगतो जी के थाने बैम है? के नहीं, हमें कोई बैम कोनी। अरे बैम है तो बैम मिटा दो थारो। के नहीं भाई, कोई बैम कोनी। तो जाओ ठाकरां, ढाणी रे महीने नखत बना रे मिंदर री नीवी लगाओ। और एक समय असो आवेला, ई मंदिर माथे लाखों री तादाद में जातरी भेळा वेला और मिनखों रे पगरखे को मावे, देख लिया थे। ठाकर केवे रे सकता जी, बी धोरां में कुण आई रे भाई, पाणी रो साधन कोनी। के ठाकरों, कई तरह रे गाडे आवेला, बोलेरा र, स्कॉर्पियो र, ट्रैक्टर, पिकअपां र, थार, कई ऊंट गाडा र, मानखो मावे कोनी, देख लिया। इतना परचा ई नखत रा होई कलयुग में। हमें ठाकर कानजी केणो मान पंडित ने चोखो मोरत पूछ और मिंदर री नीवी लगाई और मूर्ति चढ़ाई। तो जिक टेम सीताराम जी पंचारिया मियाँकोर गांव रा, म्हारे गुरुदेव कोलायत ऊं 80 आरड़ी पैदल जाया करता और नखत बना री माँ ने और नखत बना रे पिताजी ने पूछ पूछ आ जलम कथा बणाई भगतों। तो पांचम रे दिन मेला लागणा शुरू होया और यात्री अनेकूं आवण लागा। जाणे कान सिंह जी महाराज ने केयो सीताराम जी ने, के सीताराम तू ई धोरां में क्यों गोता खावे? के ठाकरां, मने नखत बना री पूरी पूरी स्तुति सीखणी है और आगे गावणी है, कैसेटां भरणी है और पूरे गांव में, राजस्थान में ढाणी ढाणी में कैसेट फैलाणी है। चारों कोट में ई नखत रो नाम करणो है। जण ठाकर स्टोरी बताता, नखत बना री माँ स्टोरी बताता। और सीताराम जी सागे हूँ ई जाया करतो घणी आर। जण डोकरी छाछ रोटी, कणी रायतो, राबड़ी रोटी, दूध होरा घणाई जिमाता माँ नखत बना रा। और कहता, धन्यवाद है थे म्हारे बेटे री महिमा गाओ भाई। बो ई समय हो और सीताराम जी महाराज आ जलम पत्री बणाई और कई सीताराम जी महाराज महिमा गाई और कई सिद्धां री लीला करी। अरे पांचम रो रे पांचम रो, पांचम रो मेलो लागो जी, हालो मेले हालो। ए सिद्धां री महिमा भारी जी, हालो मेले हालो। ए नखत री लीला भारी ओ, हालो मेले हालो। सीताराम बिरामण गावे ओ जी, सीताराम बिरामण गावे ओ जी। चरणां में, चरणां में शीश निवावे ओ राम। हालो मेले हालो। ए नखत री रे जोत सवारी ओ, हालो मेले हालो। ए सिद्धां री महिमा, ए सिद्धां री रे महिमा भारी ओ, हालो मेले हालो रे। बोले कलिया नाड़ी रे श्याम की, नखत सिद्ध बना की। इसी प्रकार जलम पत्री नखत बना री सीताराम जी पंचारिया साहब गाई और सिद्धां री महिमा करी। बोले धुणे रे श्याम की।